ले ना यार, अउ कतेक टाइम लगही, जल्दी बना ना। थोकन टाइम लगही भैया, जा ना तब तक दुकान ले पान वान खा के आ जा। हव, बैठे बैठे एकर तक तो लगत। जात हँव पान वान खा के। हाँ। कका, एकर प्लग खराब हो गे हे। ठीक हे, जा नवा लगा दे। हव। दे तो मीठा पान बना दे यार। हाँ भैया। आधा दर्जन केरा दे भैया। हाँ। ओए शिवचरण। अउ देवा। कहाँ जात हस? अपन आइटम में मिले ल जात हँव। चल महूँ जाहूँ। अरे तैं उहाँ जाके का करबे यार हमार बीच में? अरे मैं दूरिहा में खड़े रइहूँ ना, तैं मिल लेबे। चल ठीक हे त। यही गाँव हरे? हाँ। यहाँ तो मोरो आइटम रहिथे निपोर, महूँ बला लँव का? बला ले ना त। हाँ। ए रोगहा अभी काबर फोन लगात हे? हेलो, हाँ बाबू। ए बाबू, मैं ना तोर गाँव आय हँव, त आ ना मिले बर। या बाबू, मैं ह ना अपन मौसी यहाँ आ गे हँव यार। हाँ। सॉरी बाबू। हाँ, ले ना, ठीक हे, कोई बात नहीं। रोगहा नहीं तो। देवा, तैं इही में रहिबे, मैं मिल के आथँव, वो दे आगे हे। हाँ। चल, तोर बर केरा लाने हँव। वो कोन हे? वो मोर दोस्त हे। ये तो मोर आइटम कस लगत हे। तैं तो अपन मौसी मन गाँव गे हँव कहत रहे ना? दुनिया के मनखे मन ल चोरी बना। बाबू, मैं अभीच्चे आय हँव गाँव ले, माँ कसम। सारा टूरी धोखा देथे।